अच्छा बाबू ये बताओ कि तोरा कहीं कमाए धमाए जाए के चाहिए कि ना। हमरा के अजीज कह दिले बारे ते बताओ तोरा के कब से कहतनी है बताओ। अच्छा ये बताओ कि भीरगू के लइकावा तोहरे संगे खेलत रहे गइल नु आज कमाए हैं। एगो बात बताओ। हाँ भीरगुओ गई रहले कमाए आसाम ईटा पाथे। हाँ ठीक गइले नु हैं। यादव जी गई रहले चेमनी पर। हां गई रहले नु। तू तो ना गइल कहीं ल हैं आ तू गइबो ना कइला ना मुखिया में खड़ा वार्ड में खड़ा ना भइला मुखिया जी कहा तरह तहारे पर लइका बापे पर परी। अच्छा तो माने ठीक बा हम खाली कहाते नु बानी हम आउ तक कुछ करत नहीं खी आज तरह के हैस्तान क देनी खिया पिया के जवान होता रह हैं। आज हमरा के तू कहता रह तोरा तनिको लाज शर्म बाटे रे। माने हमरा बेरा लाज शर्म हो गइल आ तू ना कमैला तो कुछ ना। सुन हम तो देखता नहीं कि हम तो जे बूढ़ हो गई नहीं तो हमरा पर एको कीता आज ले कुछ ना भई। आज ते ही उम्र में हमरा पर 5 कीता करवा देबे तोरा के जरा के का फायदा बताओ। यही खातिर तोरा के रख ले बानी माने रखले बड़का हम जाए कोई तो जाए ना तो हम यही जी कमाए। अरे तोरा से तो अच्छा निर्वंश रहल ते तो ऐसन बारे कुपातर ए जे पैदा भइले हमरा घर में अपना माई के कहा गइले तोर मुंह देखल पाप बाटे हमरा खातिर बदमाश कहीं का। बोल दादा दिमाग जाई जाओ चल चल बोलिए। प्रणाम मुखिया जी। कहतनी हम प्रणाम मुखिया जी। प्रणाम बाबू जो यहाँ के आइल बन जो हलवा चाय भेज आओ सब कहीं। हाँ सब ठीक बा ठीक बा जी ठीक बा। अरे का कहीं जी मंगलुआ के चक्कर में तो हम बहुत फेरा में पड़ गए बनी झगड़ा झंझट कर लेता। लड़ाई कर रहा है। अरे का लड़ाई कैले रहे माने अभी ये तो अभी तो पूरा भइल कहाँ जानते। तारा बड़ा ढील पड़ल बचाची। हाँ ये बचिए का करबू कहाँ से इतना ढील पड़ जाता। अब का बताइए बची जो देखो तो हम ढीले से एकदम माथा तो खराब हो जाता जो ढील पड़। चाह बनैबू लोग आ गई बुढ़वा के फरमाइश का करबू ना कुछ छोड़ी ना जानता नहीं दिन भरी जब देखा तब चाहिए चाय करत रहेला। अच्छा ओकरा इहो ना बुझाला कि घर में का बाटे ना बा बस दूरे पर से कनिया तनी चाय बनई ह इहो ना बुझा कि सामान बाटे कि नहीं खे। ठीक है कहत रुए कनिया बताओ तोहरो किस्मते खराब हो गई। हमार तो साचो में किस्मत खराब बा ई तो बुझत नहीं। अरे हमारो दूगो पतोह बाड़ी सन आ दोनों बेटा उन्हीं के लेके रहत असन शहर में तो हम रोके गनी। हां आ एगो तो हार देवर बा देखो दिन भर आवारे गर्दी करेला एगो तो हार मर्दाना बा तो वही लूर के। अरे ओकरो चाहे न कभी तहरा के घुमावे के फिरावे के कोई पूछलन त खइए ना कि घूमे चलबू का करबू तोहर किस्मत खराब बड़ुए बताओ ऐसन बेहरानू के ऐसे किस्मत खराब हो गई। मैं रानू के खाली लाइल बन बाबूजी के बना के खियावे खातिर लाइने चाची तनी जा बना दो नहीं तो घर में तहरा झगड़ा होई तो झूठा का बनाई पूछला ही नहीं के दूध तम का चाय बनी तो जाके पूछ लो। अब तोहर ससुर न जानी है कि का बनाई ना बनाई हम जा तनी कने ना तो हमरे के कही लोग कि तू हमार घर बिगाड़े आइल रहो। देखो तो कुछ बना दो चाय। ए भौजी अरे का भौजी का करत चिल्लातनी का करत कुछ ना देखो तनी कि का का घर में सामान धइल बा कुछ सामान नहीं के का करी। अरे बाबूजी कहले है सामान लियो बा का लियो बा का लिएगा बा हम का हमरा से का पूछतनी। अरे डाइन खाली का बोलत रहलू। अरे हम डाइन कहत दिमाग खराब काता है ना डाइन नहीं कहत माने ऐसे काहे बोलत रहलू का लियो को बताओ ना हम लेके आओ तेरे बाजार से। कुछ तो सामान है लही नहीं के हम का बनाई खाना माने कुछ नहीं के। अरे सब बुढ़ाओ खाली ऑर्डर देत रहता चाय बनावत खाना बनावत कुछ बुझाला है नहीं ना तो बनाओ तो ऐसा बड़ी तो लगता कि सीख के एक बार आके पूछ ना त का तार बहिना के बनाविली का खाए खातिर। अब ढेर मत बोलत लियो बा सामान जाके अपन बाबूजी से पूछी हमरा से मत पूछी। घर में ना आटा बा ना चावल बा कुछ नहीं के देखा तनी सब सामान खाली पड़ल बा देखे सारा सामान खाली बा। ई बिरनी हमनी के खानदान में कहां से आवे वाला रहे जब देखा तब ना देखो बेटा पीछे ही पड़ रहेला ना लावे के बा ना देवे के बा कुछ करे कहे नहीं के खाली बकर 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 करत रहेला। हेलो बूढ़ी इनकमिंग। अरे काज ने कहाँ रहलू तू समय पर ना मिललू। आई लव यू सीरियस। अरे बाबू जान तरू जब
तहार वाला आवत हन तो हमारा देश सिहर जाता। दिस इज वाइब्रेशन। आई लव यू सीरियस बूढ़ी इनकमिंग। हेलो बूढ़ी इनकमिंग। अरे आदत से बाज ना आइबो हैं? आय आदत से बाज ना आइबो का तू? आदत कौन मार? हम डकैती करतनी आदत से बाज ना आई भैया। तारा बोले नहीं ना होला। हमरा बोले नहीं खावत, हम देखत नहीं की तारा के लोग के। का देखो तारा मोट छाटतनिए में का देखे के बा नहीं के देखे के। अब देखा उम्र भइल मान अवतिया। पागल वाला कहाँ जाए? यही कहाँ तैयारी होके केने के जाता रहा? साँचो पगला गल बड़का। अब के तू कहला हा कि जो हलुआ आ चाय खातिर सूजी लिया आओ। हाँ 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 जो ता पैसा दो दे तारी तो ई कहा ना ता आवते आवते दुनिया भर के पैतरा करे लागत तारा। कह दे तनी का रोक बाबू। हाँ हैला सूजी ले ली है। हाँ 1 किलो चीनी। अच्छा ठीक ठीक। हई खैनी में भरवा लिहा। आ चूना ले लिहा, आकड़ वाला चूना ना, कली चूना मुंह काट देत रहा हमार। ठीक अच्छा, नू? ठीक बा। अब मामा आवे वाला बड़ा जल्दी आओ। हाँ बस हम आवते बानी। हाँ जा। अब जा घरे जा, चल जा। हम जाते नहीं घरे लुटारा क्या करे के बा? हम कहाँ जाते ना जाते नहीं अपन बुझा ना। जाना। कुकुर कहीं का बदमाश कहीं का ये भइल बाड़े बहुत बड़का डायरेक्शन देवेला हमरा के घरे जा कहाँ जा। हम तो जाते बनी हमरा नहाए पहाए के बाटे। पागल कहीं का। हे भगवान हेलो आ जाऊ हो चल गई बात। हमार तो कर्मे खराब है। साला कहाँ से एगो आ गई। गोरी तोरी चुनरी बलाल लाल रे, रोड पे चले लू कमाल चाल रे। गोरी तोरी चुनरी बलाल लाल रे, रोड पे चले कमाल चाल रे। गोरी तोरी चुनरी बलाल लाल रोड पे चले। अरे बाप रे बाप। हे भगवान ए कन्या अरे तन चाहवा बना दे तू तो हम पी के जाए। अरे चीनी पत्ती कुछ नहीं खे तो कहां के चाय बने अपन दहिए से तो मंगलवा ना ले जा। कहां जाने कहां कोई बड़े नहीं खाली है जब तक अभी नहीं क्या है ना। अब बताओ इतना लड़का तो हमें बर्बाद कर देता बाबू। बताओ ये घंटा से पता नहीं कहाँ गोइल बा हम का करी। अरे टाटा करता रे साले। रे साला 1.5 घंटा से हम तोरा के भेजनी है टाटा करे खातिर रे साला। चैन उतरल बा। साले झाड़ दो तू पगला गेले काल साला। हम मारते नहीं इतने हंसा टाइल साला। अरे भाई रे भाई, अरे बाबू रे, अरे मारत का साला 1.5 घंटा से तोरा के 1 घंटे में टाटा कर दे। चैन उतर गइल बा। चैन उतरल बा तोर। चैन उतरल तोर। हम देखलिए ना पीछे से। ओ जगह रहो क्या होता? के आई हमरा लगे क्या होता? कौन जाना है हमरा लगे? जा जा भाग गई साला भाग गई। आवत तनी साले हम बताओ तनी। अरे ठीक से बैठिए। देख साहब नहीं कहीं के लिए कैसे खोटाता है? ए छमक छल्लो
बदतमीज बदतमीज हम पिटाते नहीं तो बड़ा हंसत रहलू है त लाते जूता पिटेबे तो हंसम ना हमरा तो जूता पिटत नहीं है हां ता देखनी है ना का जूता से मार खात रहल ह चला ना ओने खेती और मना हेंगा का तक तरु खेते और जाएगा कैसे नहीं बड़ा बदतमीज बड़ा हो हे गजब बाड़ी है गजब गजब का बाड़ी जाने तर लोग टॉफी देम अरे जाए ना टॉफी दे अरे तुले तो पर्सनल हैसन ढेर दिन कैसन जैसन रे का बिगड़त जा मसलिया के छोड़ दी हां चल आओ ना बैठा तू का कतर तू तो खखु आइले हखु अरे बैठ ना ले जतनी चलो ना मजा के लिए खेत में हुआ है हां हां सुआ है आ तार बाबू की तरह काहे पीटत रहल है अरे पीछे नहीं रहना हां ता पीठी पर जान तो गार्दा झरत रहला अच्छा तो चौपल है यार झाड़ वाला अरे चापल छोड़े रहा हां हम देखलियो ना का माने का के कुरा तारू लगता कि आज ले ऐसन कइला ही ना होखबो हां माने बात नहीं को कइले तू ना हां ना अभी तक केहू से बात नहीं की कइले और बताओ सब ठीक माने आज फिक्स हो गेल काची फिक्स हो गइल माने अपना घर ना जेबू माई तो बोलावत रहलसिया लेकिन ना जा 2-4 दिन नहीं रहे अरे रहना यही जी बात करत नहीं ठीक बा अच्छा ओने एगो कोला बना लिए कोला का होला कोला मने एगो झोपड़ी अच्छा जान लो हां जमीन एगो ले ले बनी हां और गंगा जल बड़का बगीचा नहीं खे हां हां वही जी ले ले बनी वही जी एगो रूम बनाते वहीं में रह ले ठीक बा हैं माई मारी तो अरे माई कैसे मारी वो हमारे दोस्त राहुल सिंह वो पटाली वही जी के हाँ अके फुआ के बता दी तब अरे नानू ओकरा से तो फुआ का तहर बाबू ले डेढ़ा थुई तले तू कहत सुन ना फुआ हमरा के मारी अरे नानू मारी ए सुन का एगो दान हां क्यों देख ली अरे देख कहां से ले चमड़ा में के देखे होता है हां क्यों देख ली तब दन ना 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 ए दन ना ना एगो ना हो एत कौन तहर खिया जाई ए दन है ना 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 अरे कौन हो अरे बा दन है ना ना अरे तो मंगरुआ हो आई छौड़ी कौन है आही हो किस्मत ई तो हमार भतीजी ही हो आज अरे मंगरुआ नतिया के बेटा रुक रुक तू रे ना ना तू मुझे फंसा देला हमर बुआ देख लो अरे बुआ देख लो लगता ई बुढ़िया के कहां लागो रखियो ई बुढ़वा के मुंहते बुढ़िया कहां से आ जाले तोरा के कल मुही आज देह लाल कर दे मार के रुका अरे कल मुही रुक तोरा के हम बोलले रहनी है यहां गांव में अपन नाम हसन खातिर रे हमनी के नाक कटवा दे चल हम मंगरुआ के त आज मुखिया जी से शिकायत करबे करब मुखिया जी हाँ हाँ सुनी रउआ अपना लड़का के समझाई कि ना का भइल बाटे का भइल बाटे अरे राव लड़का भर गांव में आवारा गर्दी करत रहे कबो रउआ लगन शिकायत करने आइली हम ना तो ऐसनो हमारा गर्दी का करता रे खेलेला कूदेला तनी झगड़ा कर देला लइका लड़का ह राव लड़का हमार भतीजी संगे हम का रउआ के हम बताई एकदम बिगड़ गइल बा राव लड़का हमार लड़कियों के बिगाड़ देले बा का भइल बाटे का भइल बा हाँ। अरे हम ओकरा संगे देखत रही कि बगीचा में घूमता हेने जाता होने जाता हम रउआ से कौची खोल के बताई हैं देखा हम जहाँ तक जानते नीलू हमार लड़का ओइसन उतना गलत ना हो सके तो हम झूठ बोलतनी माने हम इहो नहीं की कहत कि तू झूठ बोलते हो लेकिन उतना गलत हमार लड़का ना हो सके काहे कि हम ओकरा के जानते नहीं वो हमार लड़का है राव लड़का ह यही से हम कहतनी कि रउआ ओकरा के समझाई ठीक बा हम समझा देब अब हम का कर सकिले हम समझाइए न सकिले हमार लड़का उतना गलती ना कर सके हम ओकर बाप हैं हम जानत नहीं ओकरा संगे बानी हम पैदा कइले बानी लेकिन अगर ऐसा बात बा तो हम पूछ के ओकरा के जानकारी लेके हम ओकरा समझा देब हम उतने नु कर सकिले हम कहतन त रउआ के विश्वास नहीं थे अरे बाबूजी यह कुल चीज मतलब देखे खातिर रह गइला माने अब आज तो तलफगिरी करत रहनी तो सब कोई जानत रहे अब छोड़ी बाजू करत रहन माने अब मतलब ये तू माने कहत बैठल बनी तू हमरा के सिखावत तू कहत कुछ अच्छा बात करी तो रउआ लोग खराबे लगेला तो हम का कही देखी रउआ लगन आइल बनी रउआ ओकरा के समझा दी नहीं तो अब अगर हम देख लिह तो हम रउआ फिर ना जाए हम सीधे थाना में जाए
अरे वो जा थाना में का जैबू आ का करबू ओइसन हो समझा दे हम अपन लड़का के। अब हम का कहीं का समझा दे बा ना समझा दे, हम जानते नहीं अपना लड़का के। तू लोग दूसरा जगह से आइल बाड़ू ता इतना जानता हम ओकरा के पैदा कइले बन त हमने की जानत। अब तू हूं आ गइलू ह बोले हमरा के। जैसे काहे कहत रही सही बात मेरे को बुरा काहे लागेला, सही तो कहत रही। अरे जा हो जा सही जा। बात बोला तो सबको बुरे लागेला। ना रही बास ना बाजी बांसुरी चल ले। क्या बात है, बहुत दिन बाद गांव में कोनो सामान आइल बा। अरे मजा आ गई, आज तो बहनी बन गई। अरे गोरी तोरी चुनरी वाला लाल रे, अरे रोड पे चले लो कमाल। रे सारे क्या हो? काहे लत से मरला? लास्ट से बता ते सूत के गाना गाओ तड़े आज लेते जे कइले जौन तुम तो बढ़िया कइले। अब ये खर खानदान के जे नाक कटवावे खती बाड़ा हमारे घरे। माने हम का कह देनी कि तहार नाक कटत? तोरा नहीं के पता का करे, तोरा नहीं के पता का कह? ते हम कहत नहीं तोरा में तनिको लाज शर्म हो तो अभी जौन बाटे हमार घर छोड़। माने हम घर छोड़ दी? हमारा घर से अभी निकल। तोरा उम्र के लड़का जौन बाटे कहाँ कहाँ ना करे से का करता सो आ तेज गोरी तोरी कमाल करे आ ना कटवाओ तारे हमारे इधर रहते खाली कर जल्दी। माने हम नाक कटोते तहार? हाँ आराम से बोलो, देखो ऐसे मत करो, चल जान तो रोए लगबो। हम ना रो, तोर मुंह नहीं की देखे के चाहत हम। चल जल्दी हमार घर खाली कर। माने हम कहाँ जाई तो? कहाँ जेबे ते जाके कटही धर जो हमरा नहीं के मतलब। तोरा नहीं के बुझाती कहाँ जाके चाहिए। जरे तो क्या तरीका क्या कही